तोबा, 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 तोबा। रे, ई सासू जी हैंग दिन रीलो बनावे, हैंग दिन। कोई करूँ, कोई काम ही कोनी करावे थोड़ो घणो। इनो तो कोई न कोई करनो ही पड़ी। सासू जी, थे यूं हैंग दिन रीलो बनाओ, चोखो थोड़ी लागे कोई मिनख बीजा देखे तो। ने थे को पैरिया, एड़ा गाबा क्यों पैरिया? बीनणी, थू जाई ने रसोई में काम करे नी, थारे को दग वे मैं रीलो बनाऊं। हाँ, ने मैं फूटरी घणी लागू री हूँ, जणू कहे के एड़ा गाबा क्यों पैरिया ने। थने तकलीफ घणी वेवे, थू बारे फरान जाए मां बेटा हाथे, जण थू केड़ा केड़ा गाबा पैरे। वो तो ठीक है सासू जी, बाकी वो झोलो लायो कुण थोरे? बीनणी, थने को ठा पड़े फैशन रो? एड़ी बढ़िया मस्त लाई हूँ मैं, थने ठा है, ऑनलाइन मंगाई हूँ। ओ सासू जी, एड़ो फैशन रो तो मने बिल्कुल ठा नी पड़े, ने एड़ी फैशन ठा ई मती पड़े जो। तो केड़ा लागो रिया? बीनणी, चुप रे, दांत मत काढ़। जई ने मईने काम करे के तू फटाफट मारे नाश्तो बना, मैं रील बनाऊ री, अब मैं थाकी वे जाऊं, थने ठा है, कतरो मुश्किल काम है ठुमका लगावणा ने। तो सासू जी, थोने एड़ो मुश्किल काम करर के कुण? थे बोला बोला नी वे, थोड़ो घणो हाग बंदा रो के, आटो मोल ने रखो के। ओहो, ए रीलो में टक्योड़ा रो हैंग दिन, मैं ही मिनख हूँ, मारो को जीव कोनी? सासू जी, थोने ठा है, मारो कितो नाक वडे मिनको में, लुगाई हैंग कितो केवे के थारी रहू तो रीलो बनावे ने वीडियो बनावे ने, हाँ, किती भूंडियो करे, कितो ही हुणावे मने। ने थे जको देखो ने अठे दांत काढ़ काढ़ ने हंस हंसे ने कूदे कूदे ने, आ उम्र है थोड़ी यूं कूदा री ने, कमर में लसको पड़ गयो, कटी पग वग भाग गयो तो मने सेवा करनी पड़ी, मारे भारी पड़ जाई नी। कोई लसका वसका नी पड़े बीनणी, मैं तो घणी मजबूत हूँ। हाँ सासू जी, रीलो बनावण वे जण थे मजबूत वो, ने थोन थोड़ो घणो कोई काम करार कियो वो जण तो घणो ही को, मां बेटा ने कहूँ ने, मने काम की कन कहे ने, अन उम्र में मैं को काम करूँ कोई ने, मैं तो घणो ही कीधो इतना साल ने, मारे तो गोडा दुखे ने, कमर दुखे ने, हाडका दुखे ने, अबे थारा हाडका कोनी दुखे? बीनणी, थू बीनणी है, हऊ बणा जरूरत कोनी थाने। लपल चप्पल, लपल चप्पल करे री है। बोला ते पहला ध्यान राखणो, हऊ रो में यूं बोले, ए हिकाए थारे माँ। थोड़ा घणा ही लखण पा दीदा वेता वेवोण जी, तो मारे जीव ने अती देण नी वेती। सासू जी, हासी बात कह जण थोन खारी जहर लागे। थोन मैं कहू री हूँ, ए रीलो बनावणी बंद कर दीजो, मन मार नी पसंद है। थार केवा कोई वे री है, मैं तो बनाऊं। सासू जी, मिनख सोका नी केवे, केड़ी केड़ी बातों करे थोन ठा है? बीनणी, मिनको हऊ कोई नी वेवे के जे बीजोरी बातों करे, मिनको री पंचायतियों वेवे वनो, खुद ती तो कोई वेवे कोनी, दूजा कोई करता वे जनो मनन के ओ यूं करे न वो यूं करे न, ने खुद तो बैठा रे, पड़िया रे। देख बीनणी, अपो कोई भी सोको काम करो के चार मिनख लारे केवा वाला तो उबा ही रही, टोंग खींचा वाला तो। मिनको री बातों में ध्यान नी देवणो, तू थार काम कर जा। नी वे तो बीनणी आओ, अपो दोई हाथे रील बनाओ, सास बहू री रील। सासू जी, थे ईज बनाओ, ए काम थोनीस हुपिया, मैं तो मार कोई बनाऊं नी रीलो। ने अपो दोई रीलो बनावा लागी तो घर रो काम कुण करी पछे? वाह, थारे नी बनावणो ठीक है, मैं तो जाऊ री बारे गार्डन में जाई ने वीडियो बनाऊं। सासू जी, थे एड़ा गाबा पहर ने बारे जाओ गार्डन में? ए काली, बारे गार्डन में, अपोरे घरे गार्डन में, ठेठ बारे कोनी जाऊ। ने मने फटाफट रीलो बनावा दे, अबार था होरो जी आवा टाइम वेजी, बेफारा रोटी खावा ना आई, फसके एको गाबा पहरे, फटाफट गाबा बदली करना पड़ी मने। सासू जी, इते ही डरो जन एड़ा गाबा पहरो क्यों? ए बीनणी, थारा होरो जी तो पुराना जमाना रा है, जो विनोन तो नी पुराना जमाना री बातों आवे, एड़ा गाबा नी पहरना, यूं नी पहरना। आजकल स्टैंडर्ड जमानो है, फैशन वालो जमानो है। हाँ, पछे नवा गाबा ने एड़ा पहरना पड़े, अपो स्टाइल करो थोड़ो घणो, जमाना रे हिसाब अपो नी हालनो चीजे पछे। मारे तो कटकटी थारा होरो जी पोने पड़ गया। थन ठा है, मारी एक वा हाथण है, वई रीलो बनावे, वन वींदी हाथे हाथे बनावे, दोई जणा रीलो बनावे, एड़ा बढ़िया लागे। ने थारा होरो जी ने कहूँ, एक फोटो कोनी खिंचावे हाथे फोटो ही, ने पो खोसा ही नी, जबरदस्ती उबा करने, तो यूं मुंडो वगाड़ी के ज्यूं इनने ठोके ने उबा किदा वे ज्यूं। अरे सासू जी, हेंगोरी पसंद अलग अलग है, कनी नी शौक वेवे। अबे थाने शौक है तो जरूरी थोड़ी हेंगोन शौक वेणो सीजे। थे होरो वो एक जड़े ही सो, थन दोयन को शौक कोनी, शौक कोनी करे। थन ठा है, मारी वा हाथण वा वन वीनणी हाथी घणी वीडियो बनावे। थने क्यों एक वीडियो में आ वीनणी, ए ही, मैं तो नी आऊं, मैं तो नी आऊं। एड़ा बढ़िया बणे सास बहू रा वीडियो, ने घणा लोग लाइक करे के देखो, ए सास बहू कतरी प्रेम हूँ रेवे, भले ही यूं लड़ीसती वे, बाकी वीडियो में तो प्रेम बताओ के जे घणी लाइक आवे, थन ठा है, मिलियन माथे पो जाए वीडियो। ले आव एक वीडियो बनावो अपो दोई। हाँ सासू जी, अब आजकल रे जमाना में खाली वीडियो में ही प्रेम बतावीजे, हकीकत में तो वे कोनी। हकीकत में तो लड़ीजे ने ठोकीजे, वींदणियो खारी जेर लागे, बस खाली वीडियो में बताई दे। ने बापड़ी दूजी लुगाया देखे कि ए हे, वणी हऊ तो एड़ी बढ़िया ने वणी हऊ तो एड़ी बढ़िया, ने पछे वे वनो जीव दुखीजे, अन वसे बतावणो ही कोनी, हऊ किनी कोनी बढ़िया वेवे। हऊ ए थोड़ा घणा वीडियो में बतावे के जको ए यूं फगड़ा बतावे, मन तो ठा है, हऊ तो हेंगो रे नी, जीव रो नी, झंझार कुटो लेवे। सासू जी वे केवे नी के सास वो जो बहू को चैन से सांस ना लेने दे, जो हऊ तो वे यूं हेंगो री, खाली दिखावो कोई वे। बीनणी, तू कोई कह री है? मारी जेड़ी हऊ मिली के जणे थारा करम खुल गया है। ने आवे रे के के हऊ एड़ी है। कोई कीधो मैं? थारे कटे सूटो भरियो यूं के? इतनी तो होरी राखूं थारे, मन जसे खावे, मन जसे पहरे, मन जसे जावे। ने वेरे के के, हाँ, हऊ एड़ी वे ने वेड़ी वे ने। अरे सासू जी, थोरी बात नी करूं मैं, बीजा री बात करूं। हेंग लुगाई एड़ा वीडियो बनावे हऊ राजी वे ने, बाकी हकीकत में तो एड़ो कोई वे कोनी। विनर बात करूं मैं, थोने कदी कोई कियो? हाँ, थे तो घणा ही बढ़िया हो मारा हऊ जी। हाँ, अबे ठीक है। बाप तू फटाफट एक रील बनावो पो। देखो सासू जी, अबे वई रियो खाणा रे मोड़ो, ने अबे वेरे कदी बनावो रील, ठीक है? ने मन तो मारे नी, ओ कैमरो चालू वे जो हंसो आई जावे। मऊ तो कोई रील बने नी, मन तो हंसो आवे, थोड़ जो मन नी बनावणा आवे। मैं काले नी प्रैक्टिस करूँ, पछे एक रील थो हाथे बनाऊँ, ठीक है? बीनणी, काम तो पो कर, आपो दोई मिलने, तू आव, एक रील बनावो, मैं देख थने हिकाऊँ, ए हंसो वेर कानो आवे। सासू जी, मन तो मारे हरम ही आवे, मन तो मारे नी बनावणा आवे, मुंडा हलकावणा मन तो नी आवे, मन तो कोई गीत ही याद कोनी रेवे। अरे बीनणी, एक आधी वगत हूँ नी थने याद वे जाई, कोई मुश्किल काम कोनी। अनमें कोई है, एक कैमरो चालू करनो ने वो गावे जो हाथ हाथ गावणो, थोड़ो मुंडो हलकावणो, थोड़ा ठुमका लगावणा, ओ वणी रील। वा ले बीनणी, मैं स्टार्ट करूँ। अरे सासू जी, रुको, रुको, मन तो पहले ही हंसो आवा लागो। रुको, थोड़ा हंसा दो। बीनणी, अबे हंसबो इस करी को है, रील बनाओ, रुक, मन चालू करा दे। सासू जी, मन तो हंसो आवे रियो। वा, अबे सुप रे बीनणी, मैं स्टार्ट करूँ। अरे सासू जी, ओ केड़ो गाणो? ओ तो मैं कदी हुणियो ही कोनी, कोई बीजो लगाओ, मन तो याद कोनी हो। अरे बीनणी, थने को ठा पड़े, ओ ट्रेंडिंग हाले रियो, अन माते बनाओ जणी वायरल वो। यूं सासू जी, मन तो कोई समझ में नी आवे और तो। बीनणी, थू खाली मुंडो हलकाव। अरे सासू जी, देखो केड़ी बढ़िया रील बनी। अबे आपो रोज वीडियो बनावो। हाँ बीनणी, फटाफट काम निवोड़ ने आपो रील बनावो। ने था हरो जी आवे पहला पहला फोन बंद करने रखणो पड़ी। ने था हरो जी कई खुद तो बनावती बनावती बीनणी ने ही कही दिया। ले बीनणी, एक रील वेरे बनावो पी। अरे सासू जी, ससुर जी रो आवा टाइम वे गयो, अबे पछे बनावो, पहला नी खाणो बनाई दो। थे किने किने रीलो बनावणी हिकाई है के थोने कुण हिकाया है, कमेंट करने बताईजो, वीडियो ने लाइक करजो ने आगे ते आगे शेयर करजो।